सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में चुनाव से ठीक पहले नीतीश कैबिनेट के कैल गेल विस्तार। भाजपा के 7 मंत्री के मंत्रिमंडल में जगह भेटायल। अब कुल 36 मंत्री में भाजपा के 21, जदयू के 13, हम के एगो आउ एगो निर्दलीय मंत्री हथ। महाशिवरात्रि के रात दिन शिवालय में लगल रहल भीड़। शिवरात्रि पर बनारस बाबा विश्वनाथ मंदिर में उमड़ल भारी भीड़। लालू यादव कहल का कि अब प्रधानमंत्री 350 दिन बिहार में भुंजा फंकतन। दिल्ली में धूरी चाटला के बाद अरविंद केजरीवाल पंजाब से बनावल जा सकत राज्यसभा सदस्य। बिहार के विशिष्ट शिक्षक सबके जल्दीए नया वेतनमान के आदेश जारी होए। महाकुंभ में 66 करोड़ आदमी लगौलन डुबकी, जकरा में अनुमान मुताबिक 50 लाख विदेशी भक्त भी है शामिल। असम के मोरीगांव में भूकंप के झटका महसूस कैल गेल। रिक्टर पैमाना पर तीव्रता 5.0 आंकल गेल। पटना गंगा नदी में कलेक्टेरिएट घाट पर वॉलीबॉल खेलत 7 लइकन गंगा नदी में डूब गेलन। अबले एक बच्चा समेत 4 गो के लाश गंगा से निकालल गेल है। यूएनओ महासचिव एंटोनियो गुतारेस 13 से 16 तारीख तक बांग्लादेश में डेरा डालने रहतन। अमेरिकी राष्ट्रपति Donald Trump gold card offer दिलन है, जकरा में 44 करोड़ रुपया देला पर कोई अमेरिका के नागरिक बन सका है। यूक्रेनी राष्ट्रपति जेलेंस्की जल्दीए अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप से कर सका भेंट। ऐसा अनुमान है कि यूक्रेन के दुर्लभ खनिज के उत्खनन कर सका है अमेरिका। अफगानिस्तान में भारी बर्फबारी और बारिश से 36 आदमी के है मौत के खबर। अब लोग चांद पर भी मोबाइल के प्रयोग कर सकत। बिजली गुल होवे से पूरा चिल्ली अन्हार में डूब गलक। गया नगर निगम जहां पर जुर्माना वाला गंदगी लेल बैनर लगौलक है, गंदगी वहीं फैलल है। बांके बाजार मेला में आयल चतरा के युवक पंकज गुप्ता के हो गलक है मौत। वजीरगंज के एगो मिल में घुस गलक हाईवा, केकरो हताहत होवे के खबर न है। बेलागंज के कोटेश्वर धाम में 2 दिवसीय महोत्सव शुरू हो गए। आओ अब कुछ खेल के समाचार। चैंपियन ट्रॉफी में अफगानिस्तान इंग्लैंड के 8 रन से हरा दिलक। सेमीफाइनल में जगह लगभग अफगानिस्तान के पक्का हो गया। अफगानिस्तान के तरफ से जर्दान बनौलन रिकॉर्ड 177 रन तक उमर जई झटकलन 5 विकेट। आईसीसी वनडे रैंकिंग में गिल शीर्ष पर। रणजी के फाइनल में विदर्भ तरफ से दानिश मालेवार ठोकलन शतक, स्थिति कैलन मजबूत। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार सेपेक टकरा विश्व कप 2025 के लोगों के कैलन अनावरण। जैसन मौसम विभाग सूचना दिलका है, कल कहूं कहूं बरस सका है पानी। चल चले अपने सभी के एक बेर फिर से भूलेटन काका के राम राम।